सब मन के जोहार। सो ई वीडियो में हमें बात करब ETF versus mutual fund. Video कर स्ट्रक्चर कैसे है के, कैसे हमें के किने परब, इन्वेस्टमेंट प्रोसेस का है के, इकर में का रकम कितना कितना चार्जेस लगेल, ETF में का चार्जेस लगेल, म्यूचुअल फंड में का चार्जेस लगेल, इकर इन्वेस्टमेंट कितना लगेला म्यूचुअल फंड के, ETF के इन्वेस्टमेंट कैसे लगेला, टैक्स कैसे म्यूचुअल फंड में लगेला, ETF में का टैक्स मन लगेला, ये सब डिटेल्स में हमें बात करब। और एक कमैया आदमी के, सैलरीड एम्प्लॉय के ETF में इन्वेस्टमेंट करे के चाहिए या फिर म्यूचुअल फंड में करे के चाहिए, ये सब चीज के लास्ट में हमें बात करके बढ़िया से कौन ही इन्वेस्टमेंट कर ले हमारा फायदा रही कह के हमें बात करब। So mutual fund और ETF दियो कर स्ट्रक्चर एके लेखे है रहेला। ई दियो एक स्टॉक कर बास्केट है के, एक बास्केट में करीबन 20 टू 25 टू stock रहेला, म्यूचुअल फंड में भी और ETF में भी। जैसे अगर मैं लेगबो निफ्टी 50 इंडेक्स के लेगबो बोले, अगर fund manager, mutual fund के fund manager index fund बनाते हैं बोले, निफ्टी 50 में जो स्टॉक मन है वह स्टॉक के हैं इंडेक्स फंड में डाली। उकर बाद ETF index ETF रही होले हूँ वह लेखे रही, दियो कर स्ट्रक्चर सेम रहेला। तो एखन हमें बात करें के कैसे इन्वेस्टमेंट करल जाएला। म्यूचुअल फंड के हमें इधर ब्रोकर अकाउंट से, डीमैट अकाउंट से किने पड़ब या फिर म्यूचुअल फंड कर जोन अकाउंट रहेल हुआ से किने पड़ब। इकर में डिफरेंशियस का होला, अगर हमें म्यूचुअल फंड कर वेबसाइट से डायरेक्ट किनना थी, उकर ऐप से हमें डायरेक्ट किनना थी होले, हमके जोन डीमैट अकाउंट कर जोन बीच वाला जोन एजेंट रहेला उकर चार्जेस हमके देखनी पड़ी। जैसे मैं ई म्यूचुअल फंड है के और ई मैं है को, मैं म्यूचुअल फंड से direct mutual fund के किना थो होले, जोन बीच के एजेंट रही उगो कमीशन नहीं लगी, वो पैसा गो मोर बच जी। तो यह फायदा रहेला डायरेक्ट इन्वेस्टमेंट करे में। सो एखन ETF के हमें बात करें। ETF में जैसे हमें इन्वेस्टमेंट करब होले, इकर डायरेक्ट हमें ट्रेडिंग अकाउंट से है, डीमैट अकाउंट से है हमें किने परब। इके डे ट्रेडिंग भी करे परब और इकर में long term investment भी करे परब। इकर में किने कर और बेचे कर कोनो टाइम टेबल नहीं रहल। जैसे मार्केट ओपन होला हमें किने परब और मार्केट क्लोज होला ओकर भीतरे हमें बेचे परब। तो इकर म्यूचुअल फंड लेखे नहीं रहेला। एखन बात करब इन्वेस्टमेंट के बोले, म्यूचुअल फंड में हमें मिनिमम एक 500 रुपया से स्टार्ट करे परब, ओकर अपर लिमिट नहीं रहेला। 500 रुपया तो जरूरी है के 500 रुपया से हमें SIP set करब और उके हमें म्यूचुअल फंड के स्टार्ट करब। लेकिन ETF में मिनिमम से मिनिमम अगर रौरे मन के पास 100 रुपया है बोले, 100 रुपया के भी इन्वेस्टमेंट करे परब। सो यह है के मिनिमम इन्वेस्टमेंट। उकर बदे एखन म्यूचुअल फंड और ETF में का डिफरेंशियस है, मेन डिफरेंशियस का है के और मैं का इके का लगिन के म्यूचुअल फंड के ज्यादा पसंद करम। जैसे मोके म्यूचुअल फंड में एक मैं SIP set कर दिलो, एक डेट सेट कर दिलो, मोर सैलरी अलग अकाउंट में, उकर बादे उगो म्यूचुअल फंड वाला SIP set कर दो, हुआ से एक पर्टिकुलर रेट में 2 तारीख होएला कि हुआ से मोर डिडक्शन होई के म्यूचुअल फंड में जमा हो जाएला। सो मैं सैलरीड एम्प्लॉय है को, मोर घर परिवार के भी देखे का है, मन से टाइम स्पेंड करे के है, उकर बदे बाहरे हूँ भूले जाए के है, पर्सनल हेल्थ के हूँ देखे के, सब चीज मन के देखे कर बादे रिसर्च करे के लागिन टाइम नहीं होएला। तो सेकर लागिन मैं एक म्यूचुअल फंड के SIP के सेट कर दहो और उकर बादे उगो महीना टाइम आवेला वो कट के म्यूचुअल फंड में जमा हो जाएला। मार्केट ऊपरे है, नीचे है, का है का नहीं, ऊपर से कोनो मतलब ना के, डेट अवी कट के डिडक्शन हुई के mutual fund account में चल जाए। लेकिन ETF में का होला, एक्टिवली मतलब हमके खुद से हैं ऐड करे पड़ी पैसा, डीमैट अकाउंट में पैसा ऐड कराब, उकर बादे ETF के लगिन बाय कर ऑर्डर लगाब, उकर बादे उगो एग्जीक्यूट हुई, उकर बादे उगो हमारा डीमैट अकाउंट में पोर्टफोलियो में अवी। तो इकर में हमके खुद से करे पड़ी, तो यहाँ पूरा मैनुअली हमके इन्वॉल्व होए पड़ी ETF में। लेकिन कौन कौन बड़ा का हैला, हमार साइकोलॉजी, हमार लॉजिक माइंड को का कहेला, मार्केट ऊपरे है एखन ना किन, जन मार्केट नीचे आवी से बड़ा किनब, तनिक वेट कर जा। और तनिक जन बड़ा मार्केट गिरत रहल से बड़ा हमार लॉजिक माइंड को का कहेला कि रा तनिक वेट कर और तनिक गिरी, जन बड़ा मार्केट को बॉटम आउट करी से बड़ा किनब। एक वेट करे कर चक्कर में, किनप किनप कर चक्कर में हमें किने नहीं परिला। ETF में ई साइकोलॉजी होएला। अगर और मन के साइकोलॉजी स्ट्रांग है इन्वेस्टमेंट के बारे में हल तो और मन के समरक परब, लेकिन। मोर हिसाब में मैं कर के देखलो, मोर से तो नहीं होलक। सेकर लागिन मैं ईटीएफ के नी कर के मैं म्यूचुअल फंड के कर लो, काहे कि म्यूचुअल फंड में एक पर्टिकुलर डेट रहेला। वही डेट में मार्केट ऊपरे है, नीचे है, कोनो मतलब ना है, वो ऑटोमेटिक डिडक्शन होके म्यूचुअल फंड अकाउंट में चल जी। लेकिन ईटीएफ में रौरे मन के अपन एक्टिवली अपन टाइम दे के रौरे मन के सब चीज करे के पड़ी। तो ई गो मोके बहुत बड़का ड्रॉबैक लागल, सेकर लागिन मैं म्यूचुअल फंड के करोना। सो एखन हमें बात करब कॉस्ट के, का का चार्जेस लागल म्यूचुअल फंड और का का चार्जेस लागल ईटीएफ गो। तो म्यूचुअल फंड गो दुई रकम के चार्जेस लगाएला। गोटे है के एक्सपेंस रेशियो और गोटे है के exit load charges. So exit load charges गो 15 दिन, 30 दिन के अगर हमें भीतरे अगर विड्रॉ करा थी, जैसे कि मैं आइज म्यूचुअल फंड किन लो, एसआईपी में जमा होला, ओकर बाद मैं 15 दिन में अगर विड्रॉ करा थो बोले 0.15 या फिर 0.5 जोन उकर चार्जेस है, वो चार्जेस लगेला। लेकिन 30 दिन से ऊपरे होला होले वो 0% चार्ज रहेला। लेकिन एक्सपेंस रेशियो वो लगेल है फंड मैनेजर और मन कर फंड के मैनेज करे के लगे पैसा लगेल है। लेकिन ईटीएफ में जन बेरा मैं ईटीएफ के किना थो होले जन स्टॉक के किने के बेरा जन चार्जेस मन लगेला, जैसे कि ट्रेडिंग चार्जेस होला, सेबी चार्जेस होला, टैक्स चार्जेस होला और ट्रांजैक्शन चार्जेस होला, ई सब रकम के चार्जेस गो लेगबे है करी। ओकर बाद हमें टैक्सेशन के बात करें। म्यूचुअल फंड में हमें जौन बेरा विड्रॉ करब, रिडम्पशन करब, से बेरा खाली टैक्स लगी और ईटीएफ में भी जौन बेरा हमें एग्जिट करब से बेरा चार्जेस लगी। ओकर बाद ओकर डिविडेंड मन अभी, वो डिविडेंड में भी चार्जेस लगेला। सो यह रहे ईटीएफ और म्यूचुअल फंड के डिफरेंशिएशन मन। और मैं पर्सनली कहबा हले मैं म्यूचुअल म्यूचुअल फंड के ज्यादा प्रिफर करन, का कर रही उ सब चीज ऑटोमेटेड रहेला और ईटीएफ के एक्टिवली ऊपर में काम करे के पड़ेला, पैसा लोड करके ओके किने के पड़ेला, बेचे के पड़ेला। लेकिन म्यूचुअल फंड में ऐसे नहीं रहेला, ऑटोमेटेड एसआईपी सेट कर देला, वो मंथली काटते जाई, काटते जाई और वो रौरे मन के पोर्टफोलियो में जमा हुई। और जब मेरा बगरा पैसा है, सपोज हमारे पास तनिकुन कोनो पैसा बचा थे होले, ओके मैं लमसम अमाउंट करके भी म्यूचुअल फंड में डाले पारबो। सेकर लागिन मैं ईटीएफ वर्सेस म्यूचुअल फंड होले मैं म्यूचुअल फंड आरा जाबो और मैं म्यूचुअल फंड में है इन्वेस्टमेंट करो ना। तो रौरे मन के जोन इन्वेस्टमेंट अगर एक्टिवली मैनेज करे खोजा था होले ईटीएफ में जावा, अगर पैसिवली मैनेज करे खोजा था होले म्यूचुअल फंड में जावा। सो ये है के ईटीएफ वर्सेस म्यूचुअल फंड के डिफरेंशियस और का एडवांटेज है, डिसएडवांटेज है, से रौरे मन देख के रौरे मन के इन्वेस्टमेंट के जर्नी के आगे बढ़ा। सो रौरे मन के अगर ये वीडियो बढ़िया लगला तो ये वीडियो के लाइक करा और हमार आदिवासी मन से शेयर करा, जेकर द्वारा कि हमारा आदिवासी मन भी जाने पर पाए कि इन्वेस्टमेंट का होएला, ईटीएफ का होएला, म्यूचुअल फंड का होएला और अपन लाइफ में रोज 1% बढ़े पर पाए। सबक लास्ट में रौरे मन से मैं अर्जी करन कि ई चैनल के सब्सक्राइब करा। रौरे मन कर एक सब्सक्राइब मोके मोटिवेटेड करेला और जोश देवेला एक बढ़िया और अच्छा वीडियो बनाए के लगिन। तब तक लाइफ में रोज 1% बढ़ते रहा। सब मन के जोहार।